दशम स्कंद गोपलीला त्रयोत्रिंशोऽध्याय श्री शुक्वाच कहती शुक महामुनि शुण राजन चूड़ामणि एमते बने गोप नारी कांदती कृष्ण नाम धरी जीवन कृष्ण पादे देई दिग आकाश नदी सई शरण रक्षण गोपाल देखती गोपीक विकल ए भावकु निकट मुरारी गर्भ जे कले गोप नारी बने अनेक दुख देई तोष होइले भावग्राही जेसने संचल बिजुली गोपीक मध्य आसी मिली नील शरीर पीतवास मुख पंकजे मंदहास कंठे लंबई वनमाल सुंदर मदन गोपाल ए भुज विस्तारी नर हरि डाकती आस गोप नारी गोपी चाहिए ताहा शुणी मध्य विजय चक्रपाणी जीवन पाइले सकले गोपी उठिले एका बेले ए पतंग अनल अनाई जेने पड़ती बेग होई ए बहन बेढ़िले मुरारी धन्य जीवन गोप नारी अंगुली छन्नती के करे चरणे पड़िले निर्भरे पणते बांधी बनमाली आनंदे देले हुड़ाहुड़ी के कुच भरे आलिंगन के सखी दियंती चुमन के देई अधरे अधर अमृत करती आहार केबे निहस्ते पाद धरी स्तने चापई गोप नारी के गोपी हृदय कर जाकी कटाक्ष करी चाहे आखि के दूरु चाहे कोप करी सुरंग अधर कामुड़ी के जाई न पारे गहले धीरे चाहइबे निडोले चक्षु ओलाई रस भरे गोविंद देखिला भितरे अंडाली कला लिंगन ताप छाड़िला खेद मन के रूप देखी चक्षु बुझी पुलक कला रोमराजी आनंद मने ध्यान कला गोपीक प्राय से रहिला नर दर्शने सानंद छाड़िले मनु चिंता खेद ब्रह्म समाधि जन जेने निश्चल हंती जोग ध्याने तक्षणे उठिले मुरारी आवरी छंती व्रज नारी ब्रह्मा जेसने गुणवंत अधिक लोक गोपीनाथ गोपी को घेनी बनमाली जमुना बाली कुदे मिली मंदार फूल गंध विकासी भ्रमर संपदम शरद चंद्र तज झली निर्मल विराज बाली नर पाई अंग संग ताप छाड़िले गोपी वृंद ब्रह्म विचारी ज्ञान पाई जेते पंडित तो सोई आलटी पिंधिले बसन कृष्ण को बसाई आसन जहाँ हृदय जोगी जने बसंती कल्पित आसने गोपी भाव हृदय घेनी मध्य विजय चक्रपाणी अशेष ब्रह्मांड ठाकुर रूपे की देवा पटांतरम ए कृष्ण बसाई गोपी जने चाहती कटाक्ष नयने हरिर बेनी भुज धरी कोपे कहती व्रज नारी बोलती शुण प्राणनाथ आंबे देखिलु विपरीतम ଯାହାକୁ ଭାବେ ଯେ ରଜଇ ସେ କିମ୍ପା ତାହାକୁ ଛାଡ଼ଇ ଭୋନାଥ ତୋର ପରାଏ ଭାବେ ନବ ଜନ୍ତି ଥୋକାଏ ତେବେ ନିକୁଳ ନ ରଖନ୍ତି ଭୋନାଥ ଫେଡ଼ ମନୁଭ୍ରାନ୍ତି ଏ ଶୁଣି ବୋଲନ୍ତି କୃଷ୍ଣ ହସି ନରକ ଯୁବତୀ ଶୁଣି ବୋଲନ୍ତି କୃଷ୍ଣ ହସି ବରଜ ଯୁବତୀ ଆଶ୍ୱାସୀ ଏକୁଆରେ କ ଉପକାରେ ଭଜନ୍ତି ସଂସାର ବ୍ୟବହାରେ ଜଇଁ ସୁରୋଧ ପଣ ନାହିଁ ଭାବ ନ ଦେଖିଲେ ଛାଡ଼ଇ ଏ ଭାବ ନ ଦେଖି ଯେ ଭଜଇ ତାତ ଜନନୀ ପ୍ରାୟ ହୋଇ ତାହାକୁ ବୋଲି ବଡ଼ ଜଣ ସେ ପାଏ ବିଷ୍ଣୁର ଚରଣ ଓକେ ଭଗତ ନ ଭଜନ୍ତି ଆମ୍ଭ ବଣିମା ପ୍ରକାଶନ୍ତି ଏ ଶୁଣ ଗୁଆଳି ସାବଧାନେ ମତେ ଭଜନ୍ତି ଯେତେ ଜନେ ତାହାକୁ ଭଜୁ ଥାଇ ମୁଇଁ ମତେ ସେ ଭଜଇ ଜାଣଇ ମତେ ଭକତି ଯେ କରନ୍ତି ନିଶ୍ଚଳ ହୋଇ ତାଙ୍କ ମତି ଦରିଦ୍ର ଯେନେ ଧନ ପାଇ ପ୍ରାଣୁ ଅଧିକ ସମ୍ଭାଳଇ ପୁଣି ହରାଇ ସେଉ ଧନ ବିଷାଦ କରୁଥାଇ ମନ ଭାଳଇ ଧନେ ମନ ଦେଇ କ୍ଷୁଧା ତୃଷା ନଥା ଲଗାଇ ତେମତ ହୋଇ ମୋର ଲାଗେ ଭଜନ୍ତି କରୁଥାଇ ଥକେ ତେମତ ହୋଇ ମୋର ଲାଗେ ଭକତି କରୁଥାଇ ଥକେ ତୁମ୍ଭେ ତେମତ ପ୍ରାୟ ହୋଇ ମୋର ଦେହ ଚିତ୍ତ ଦେଇ ଲୋକ ବ୍ୟବହାର ବେଦମତ ଛାଡ଼ି ଭଜିଲେ ଅବିରତ ପଛେ ମୁଁ ଥାଇ ତୋହ ତୁଲେ ଭକତି ଜାଣିଲଇଁ ବୋଲେ ମତେ ନ କର ତୁମ୍ଭେ ରୋଷ ତୁମ୍ଭର ପୁରାଇ ବିଆସ ତୁମ୍ଭର ଭାବ ମୁଁ ଜାଣଇ ଛନ୍ଦ କୁଟିଳ ମାୟା ନାହିଁ ଅନେକ କାଳେ ହେ ତୁମ୍ଭର ସୁଝି ନ ପାରେ ଉପକାର ମୋହର ମାୟାରେ ସାଙ୍କୁଳି ଭାବେ କାଟିଲ ଗୋପବାଳୀ ତୁମ୍ଭର ଜନ୍ମ ମୃତ୍ୟୁ ନାହିଁ ମୋତେ ଜିଣିଲ ଭାବ ଦେଇ ମୋତେ ଭକତି ଯେ ଲୋଡ଼ନ୍ତି ସେ ମୋର ପଥ ଆବରନ୍ତି ମୁଇଁ ଠାକୁର ତାହାଙ୍କର ସୁଜନ ମାନଙ୍କ ବ୍ୟବହାର କହି ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ମୁଁ କୃଷ୍ଣ ସେବକର ଭୃତ୍ୟମ୍ ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସହିତାଂ वयासिक्यां दशम स्कंदे श्रीकृष्ण विजय रास क्रीडा वर्णने नाम त्रयोत्रिंशोऽध्यायः बोलानंदे कवार हरि हरि बोलम।